ना अपनों से खुलता है, ना गैरों से खुलता है। स्वर्ग का दरवाजा तो माँ बाप के चरणों से खुलता है, माँ बाप के चरणों से खुलता है। तो माँ बाप ला प्रसन्न रखे के प्रयास करो। जे व्यक्ति माँ बाप ला प्रसन्न कर सकथे, उही भगवान ला प्रसन्न कर सकथे। जे माँ बाप ला प्रसन्न नहीं कर सके ना, वो भगवान ला कभी प्रसन्न नहीं कर सके। आप भगवान ला प्रसन्न करना चाहत हो ना, तो पहली माँ बाप ला प्रसन्न करो। काबर सबसे पहले भगवान तो इही मन हरे, मातृ देवो भव, पितृ देवो भव। तो कंस बन के नहीं रहना है, वसुदेव बन के रहना है। कोनो नहीं भाय मथुरा के मन, पता है, डरे बले, एकदम डरे बले। कंस ला आगू म आवत देखे नहीं, तहन अपने अपन सब शुरू कर दे, बोलो कंस महाराज। ओकरो जयकारा लगा देबे भागवत के मंच में। हैं? मथुरा वासी मन लगाए जयकारा, जे मन खावत हे ते मन गाए। हमन ओकर थोड़े खावत हन, हमन तो एकर खावत हन। जेकर खाओ तेकर गाओ। हमन कंस के थोड़े खाथन कि हमन कंस के गाबो। लेकिन चमचा मन ह, चापलूस मन, जानत हे दुष्ट आदमी, तभो ले नहीं, ओला आगू म देखे तहाने, बोलो कंस महाराज की। सबले छोटे बेटी, सबले छोटे बहिनी रहिस देवकी, सात बहिनी में। ओकर संबंध भी वसुदेव के साथ में जुड़िस। त वसुदेव शब्द के पहली अर्थ समझ लो। वसुदेव शब्द ह दो अक्षर से मिल के बने, वसु अउ देव, या वासुदेव। वैसे वसुदेव शुद्ध नाम हरे ओकर, वासुदेव तो भगवान ला बोलथे। जब गर्गाचार्य महाराज नामकरण करिस ना, तो कल नामकरण होना है कल, तो वो समय गर्गाचार्य महाराज नंद बाबा के सामने कहे रहिसे कि ये कभी वसुदेव का भी पुत्र था या कभी वसुदेव का पुत्र बन के आया था, इसलिए इनका एक नाम होगा वासुदेव। वासुदेव भगवान के नाम हरे, ये जो है ना वसुदेव हरे। वसुदेव दो शब्द से मिलके बने, वसु धन देव। माने जिनकी बुद्धि ये माने या जिनके जीवन में जो स्वीकार कर लिया हो कि कण कण में भगवान बसे हैं, वो वसुदेव। बोलो वसुदेव महाराज की। माने हर कण में भगवान को देखना। सियाराम मैं सब जग जानी, वो वसुदेव। और देवकी माने देवमयी बुद्धि, जिनके बुद्धि में परमात्मा वास करे, वो देवकी। तो पति जब वसुदेव बनथे अउ मैया जब देवकी बनथे, तो घर में कन्हैया के अवतार होथे। बोलो कृष्ण कन्हैया लाल की। हाँ, कंस ला कोई नहीं भाय। गांव के करिया कुकुर नहीं भाय ओला। त ये दुष्ट आदमी मन हमन ला भाय कहिके दुनिया भर के प्रपंच करथे। हमन ला बने कहाय, हमन ला सहराय कहिके। त बाहर ले कोई सहराबे कोनो ला? बाहर ले कोई भाबे ते ह? अरे भवई ह कोनो ला पसंद करई ह दिल से होथे, अंदर के चीज हरे ह, बाहर के चीज नहीं होय। तो ये कंस ह मोला, माने मथुरा वासी मन ह थू थू करथे या पसंद नहीं करिसे, महसूस होय ओला, तेकर सेती कोई अच्छा काम करना चाहिए कहिके जब देवकी के विदाई के बेला होइस ना, तो सोना के रथ ला जेमे अपन घूमे, ते रथ ला सजवाइस, अउ सोना के रथ ला सजवा के देवकी वसुदेव ल बैठारिस सोन के रथ में, अउ स्वयं अपन हाथ से रथ ला माने हाँकना शुरू करिस, रथ हाँकना स्वयं शुरू करिस। तो देखो, कंस माने काम। आज देवकी वसुदेव के जिंदगी के बागडोर काकर हाथ में है? बताओ, बताओ। है? कंस के हाथ में। अच्छा, तुमन अपन जीवन के बागडोर ला काकर हाथ में सौंप के रखे हो? हैं? पति देवता के? पति देवता के। पति के हाथ में भी जिंदगी के बागडोर ला सौंप सकत हो, लेकिन पति कन्हैया जैसे होना चाहिए तब। माने ओकर में हाल बीजा है तब कहत हो। ओकरे में हाल बीजा नहीं है, तो जिंदगी ल ओकर हाथ में सौंपबे तो वो हो जाही, तो हुल लेगी। हाल बीजा नहीं कहत माने समझ गयो ना? अइसन के हाथ में जिंदगी के बागडोर सौंपे से कोई फायदा नहीं है। जिंदगी के बागडोर ला भगवान के हाथ में सौंप के रखना चाहिए। परम पूज्य गुरुदेव जी वो जीवन मीमांसा भजन गाए ना, बहुत प्रचलित भजन, ओकर अंतिम लाइन हरे, अंतिम लाइन, जिंदगी के डोर सौंप हाथ दीनानाथ के, जिंदगी के डोर सौंप हाथ दीनानाथ के, जिंदगी के डोर सौंप हाथ दीनानाथ के, जिंदगी के डोर सौंप हाथ दीनानाथ के। महलों में राखे चाहे झोपड़ी में वास दे, महलों में राखे चाहे झोपड़ी में वास दे। धन्यवाद निर्विवाद राम राम कहिए। धन्यवाद निर्विवाद राम राम कहिए। सीताराम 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 कहिए। सीताराम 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 कहिए। काकर हाथ में सौंपना हे जिंदगी के बागडोर ला? सामर्थवान ड्राइवर के गाड़ी में बैठो कहाथे। मने जे गाड़ी में आप बैठो, तेकर ड्राइवर बढ़िया रहना चाहिए कहाथे, तब आपके जीवन नैया पार होही। और ड्राइवरे में ठिकाना नहीं है, नहीं समझ आत हे। जे अपन बस में नहीं है, ते ह मोटरसाइकिल ला बस में करहूं कहाथे। अपन बस में नहीं हो, मोटरसाइकिल ला बस में करहूं कहाथे, तेकर मोटरसाइकिल में ते बैठ गेस। जे अपन बस में नहीं है, ते मोटरसाइकिल ला बस में करहूं कहाथे, तेकर बस में ते चढ़ गेस। डगमग डगमग करत लेगही अउ कोनो कर लेग के अपन जही जही तोरो। त ड्राइवर बढ़िया होना चाहिए, तैसे गाड़ी में बैठना चाहिए, तब आपकी यात्रा ह सफल होही। जिंदगी भी यात्रा हरे, तो काकर हाथ में सौंपना है जीवन के बागडोर ला? भगवान के हाथ में। मैं नहीं, मेरा नहीं यह तन किसी का है दिया, जो भी अपने पास है वह धन किसी का है दिया। भगवान के हाथ में जिंदगी बागडोर सौंपना चाहिए। आप देखो ना, आगे घटना देखो, देवकी वसुदेव जैसे सज्जन व्यक्ति के जीवन नैया कंस के हाथ में। बताओ, आधा बीच में गिस नहीं, तहन देवता मन ह देखिन कंस ल या, हमन सोचथन कंस के ओकर पाप के घड़ा भरे कहिके, काबर कंस के पाप के घड़ा जतका जल्दी भरही, ओला फोरे बर ऊपर वाला ही, मने भगवान ही। अब ये पुण्यात्मा बनही, पुण्य काम करही, तहने भगवान के आय म देरी होही। त ऐसे कोई काम किया जाए, जेकर से एकर पाप के घड़ा ह भरे। देवता मन के चाल। त देवता मन ह आधा बीच में रथ पहुंचे रिहिसे अउ आकाशवाणी कर दिस। पथि प्रग्रहीणम कंस मा भास्यः शरीरवाक्। अस्यास्तवा अष्टमो गर्भो हन्तायाम वसेह बुध। अरे कंस, जिनका तू विदाई करने जा रहा है, उसी का आठवां संतान तेरा काल होगा। बोलो वृंदावन बिहारी लाल की। अब कंस के असलियत पता चल गे, कतका दयालु हे ते। सुनिस तहाने बागडोर ला खींचिस अउ निकालिस म्यान से तलवार, छोड़ दिस बागडोर ला, पकड़ लिस देवकी के बेनी ला अउ उठा लिस तलवार। न रहे बांस, न बजे बांसुरी। आकाशवाणी में कहा गया है, तुम्हारा आठवां संतान मेरा काल होगा, मैं तुम्हें जिंदा नहीं छोड़ूंगा, मार डालूंगा मैं तुम्हें। पता चल गे ना असलियत ह, कतका हीरो बनत रहिते ह। अपने बहिनी ल मारे बर तैयार हो गे। अच्छा, म्यान ला निकालिस, तलवार ला निकालिस। मोला अइसे लगथे भाई कि कंस जो करत हे, का डर में करत हे काम ला? जल्दी बताओ। अपन बहिनी ल मारे बर तैयार हो गे, बेनी ल पकड़ लिस, तलवार निकालिस, काबर? काकर डर में? मौत के डर में, काल के डर में। अच्छा, तुमन ला नहीं हे का काल के डर? अभी कोनो ला आके बतावन दे, मैसेज आवत हे मोबाइल में, समाचार आवत हे, चर्रा में पीपर पेड़ करा बम गिरने वाला हे। तुमन सब झन हाथ जोड़ लो, तोर कथा ला रहन दे महाराज, जियत रहिबो त काली सुनबो। हाँ। काल के डर कोन ला नइ हे? महाराज परीक्षित ला काल के डर रिहिस हे। तब तो पूछिस ना कि जब मृत्यु निकट हो तो क्या करना चाहिए, जिंदगी, माने जीवन सफल हो जाए, ऐसा कोई काम है जिनको करके हम अपने मृत्यु को सुधार सकें, अपने मृत्यु को संवार सकें? ऐसा कोई उपाय है? ये महाराज परीक्षित जैसे व्यक्ति मन पूछथे। अब देखो परीक्षित के विद्वता ला, संत मन कर जाके मृत्यु के भय से बचे के उपाय पूछत हे। अउ कथा सुनत हे मृत्यु के भय से बचे बर, मृत्यु के भय ला जीवन से दूर करे बर। अउ हमर कलयुगिया व्यक्ति मन का करथे? मान लो कोनो ल पता चल गे कि एक हफ्ता में जाना हे, तब काय करही कहत हो आदमी ह? हैं? मोर बेटी दामाद ला बला देतेव गा। ले। बेटी दामाद ला, भगवान ला बलाव कथिस त बेटी दामाद ला बलाथे। उही मन तोर उद्धार करही। अंतिम में भगवान ला याद करना चाहिए, त बेटी दामाद ला याद करथे आदमी ह, है कि नहीं? एक बार आप सुने हो, आज के व्यक्ति मन के विचार बतात हों, सोच बतात हों। एक बार काय गिरने वाला, स्काई लैब काय कहते? स्काई लैब गिरने वाला रहिस हे। आप भी सुने हो, माने आज से 15 से 20 साल पहले की बात हरे न गा, स्काई लैब गिरने वाला रहिस हे, है न गा? स्काई लैब गिरही त पूरा दुनिया जल जही, सब मर जही, ऐसे आय पेपर में समाचार। तब पता है पोल्ट्री फार्म के मुर्गी सिरा गे रहिस हे, अब मरना तो हे कहिके। जेमन बकरी पाले रहिन, तेमन कुट्टा फायदा कमाइन ओ समय। ले मरना हे कि का उदिम करत, तेला देख लेते हैं। ये आज के व्यक्ति मन के सोच हरे। महाराज परीक्षित ही वो भगवत भक्त हरे, जे हा मृत्यु के समय भगवान की कथा सुनथे। यही सज्जनता हरे, यही बुद्धिमानी हरे। बोलो भागवत भगवान की। अउ मृत्यु के डर कोन नइ लेत बताओ? सबला मृत्यु के डर हे। कहना अलग बात हे, भगवान लेगत नहीं हे, भगवान ले जतिस, भगवान लेगत नहीं हे, ऐसे कहना अलग बात हे। एजेंसी यानी रोज कहाय घर में, घर में बूता भारी रहय, सब कचरा ल उही फेंके बाहर बटोर के। अब वो पढ़े लिखे रहय, चप्पल ल पहिन के रसोई कमरा में छनन बनन करत रहय। बहू हा कहत हों, अब वो केहो माने फोरे ल थोरे लागही। सास कमात हे माने बहू ओती ल संभालत हे छनन बनन ला। एक दिन बड़े जान टुकना में सब कचरा जोर डरिस, उठा नइ सकत रहय, नइ उठा सके तहन बइठ के रोवत रहय। ये यमराज रोगहा मोला लेगे ल घलो नइ आय, ले जातिस ते स्वतंत्र हो जातेंव, दुख भोगत बइठे हों। यमराज का का नइ कहि डरिस यमराज ला। ओतकीच बेर यमराज भैंसा में बइठ के जात रहय ऊपर। कोन मोला बलाथे कहिके नीचे उतर गे। भैंसा ऊपर में खड़े हे ना, अपन नीचे उतर गे। काबर मोला याद करत हस दाई ते हा? कोन अस बेटा? जेला ते याद करे तिही हरंव। काबर आय हस? अपने बलाय काबर आय हस कहाथे। त यमराज कथे, ते काबर बलाय हस तेला त बता। त डोकरी दाई कथे, बने करे बेटा, टुकना म कचरा ल जादा जोर परे हों, मोर मुड़ी म बोहा दे, अउ तोर कहाँ जाथस तिहाँ जा, ये ले बात। अब कहना अलग बात अउ जाना अलग बात। एक झन अर्जुन नाम के आदमी रहिस हे, हमर कोटेना के बगल के गांव में। अर्जुन नाम के आदमी रामायणी रहिस, बड़ा रामायणी। ओहा पहिली अकरसा जोतई चले, अकरसा जोतई बड़े बड़े ढेला निकले, अउ तफर्रा 2 बजे नांगर ला ढील के आय रहेंव कथे। रामायण वामायण में जाय, 2 बजे नहीं, नांगर ला ढील के आय रहेंव कथे। त दरवाजा रहे उघरा, सुने, बियारा में बइला मन ल कोठा म बांधेंव कथे बियारा के, अउ नांगर अउ लउठी अउ का कथे लोहा अउ जोता ल धर के घर में, घर के दरवाजा उघरा रहे कथे, अउ बाई ह ओकर रेचवा खटिया म सुते रहे कथे परछी में, अउ ओकर बर साग रांधे रहे तेला कुकुर ह, अउ बिहनिया के रोटी भर खाय हे, अतका बड़ के खपुरी ल जी ह लेप लेप करत हे। अउ साग ल करही कुकुर ल खावत देखिस नहीं त गुस्साइस एला कथे। अर्जुन कथे, मोला भारी गुस्साइस। अउ लउठी में दू लउठी जमा देंव कथे। कुकुर ल नहीं, वो देखिस तान भाग गे गा, ओला सुते हे तेला। अब वो उसनिंदा म उठिस कथे, लउठी ल झटकिस कथे, अउ चार लउठी जमा दिस कथे। कुकुर ल नहीं। अतका दुखी होय कथे, अतका दुख लागिस कथे, बाई के हाथ से मार खा गेंव, का जी के रहूं कि नहीं, निकल गेंव कथे जोता ल धर के। अब पीपर में चढ़े हंव कथे, पीपर के रुख में। अउ जोर से कूदेंव कथे, "जय श्री राम" कहिके कूदेंव कथे, रस्सी पट ले टूट गे कथे। हाय बांच गेंव कि घर में आके कहांव कथे, तब तक ओकर बाई रांध के राखे रहिस कथे। एक झन भाई, एक झन तो कीर्तनकार हमर रहिस ते बताय, कहीं कीर्तन में गे रहेंव कथे, जंगल तनी, डूमर पानी तनी। त कीर्तन 12 बजे बंद होइस कथे, चौरा में कीर्तन कहिके खाना खाएंव कथे, चौरा में बइठ के सुरतावत रहेंव कथे। एक झन डोकरा रोवत जावत हे, हाथ में कंडील धरे हे, अउ कथा सुने ला आय रहे हो। त वो रोकेंव कथे, "बाबा, अभी तो कथा सुन के ते गेस, काबर रोवत जात हस? का होगे तोला?" "का बतांव गुरुदेव, पहिली बेटा छमारे, मोर बेटा ए सहत रहे हों। आज 12 बजे कीर्तन सुन के गेंव तहन बेटा अउ बहू दुन्नो झन थुथरे हे या।" दुन्नो झन पिटे। त कहाँ जा? "का जी के रहूं गुरुदेव, जावत हों, का जी के रहूं।" त कंडील ला काबर धरे हस गा? "आँखी नी दिखे गुरुदेव, कोनो कर हपट जाहूं कि कंडील ला।" वो हपटइल डर रही, वो हपटइल डर रही का कहा तो? नहीं डर रहा है वो तो, कहीं नहीं दिखी ओतका बेरा। तो कुल मिला के मृत्यु के सबला डर हे। कंस ला भी मृत्यु के डर, इसे मैं बताना चाहत हूँ। अउ मृत्यु के भय से पकड़िस बाल अउ मारे बर तैयार हो गे। पर वसुदेव कितना विवेकवान रहिस, कितना बुद्धिमान रहिस, जानत हव आप? वसुदेव समझ गए, ये दुष्ट व्यक्ति है, अगर इनको नहीं रोका गया तो सच में अपने बहन को, माने मेरे पत्नी को ये मार डालेगा, देवकी को मार डालेगा। हाथ जोड़ ली तुरंत। अउ कंस के बार बार बड़ाई करिस, "हे दीन वत्सल, हे भक्त वत्सल, हे दीन बंधु, हे करुणा निधान, हे करुणा सागर, भैया आप ऐसा पाप मत करो। पता है आपका यश, आपकी कीर्ति तीन लोक चौदह भुवन में फैल रहा है। आपके यश का गुणगान पूरी दुनिया करते हैं। अगर दुनिया वालों को पता चलेगा अपने ही बहन को मार डाला, तो पता है सब थू थू करेंगे।" बार बार जब कंस के बड़ाई करिस नहीं, त कंस ला दया आ गे। कंस ला दया, कंजूस से कंजूस आदमी कर कंजूस के बड़ाई करबे नहीं, त दया आ जाथे। त कई झन समिति वाला मन नहीं, गणेश पक्ष बेखत, गणेश के समिति वाला मन 5 साल के डिफाल्टर डोकरा कर जाथे पहिली मांगे बर। अब बोले का आइडिया देखो, हमन तोरेच कर पहिली आथन बाबा, हर साल गणेश, ती 5 साल नहीं देहे ना चंदा, हर साल तोरेच कर पहिली आथन, अउ ते देथस नहीं, तहन अतका चंदा मिलथे, अतका चंदा मिलथे। 5 साल के डिफाल्टर डोकरा कही, "डोकरी लान तो वो मोर कुर्ती ला," कही। मने कंजूस से कंजूस आदमी के ते बार बार बड़ाई करबे ना तो दया। वइसने जब बार बार बड़ाई करिस कंस के वसुदेव महाराज हा, तो विचार बदल गे कंस के। वसुदेव मन में सोचिस कि घटना को तुरंत टालना चाहिए, बाद में देखा जाएगा, वर्तमान में परिस्थिति संवारना चाहिए, बाद में जो होगा देखेंगे किहिस। अउ निवेदन करिस कि भैया मुझ पर विश्वास करो, वसुदेव के ऊपर विश्वास करो, मैं आपको वचन देता हूं, आकाशवाणी का बात मैंने भी सुना है, मैं आपको वचन देता हूं, आपको डर, आपको भय देवकी से नहीं है, आपको कष्ट देवकी से नहीं है, देवकी के संतान से है। जब आपको भय, आपको कष्ट देवकी के संतान से है, तो देवकी को मार के क्यों पाप कमाओ आप? क्यों पाप के बोझ को अपने सिर में लादो आप? मैं वचन देता हूं, देवकी से जो भी संतान होगा, मैं आपके पास आपको ला के दे दिया करूंगा। ये हरे विवेक, ये हरे बुद्धि। हाँ, तुरंत समस्या ला टाले के प्रयास करना चाहिए। अच्छा, वसुदेव महाराज कितना सत्यनिष्ठ रहिसे, आप एक बार कल्पना करके देखो। जेकर ऊपर कंस विश्वास कर लिस, ये दुष्ट व्यक्ति मन हा बहुत कम दूसरा ऊपर विश्वास करथे। अपन जइसने रहिथे ना, तइसने सब ला समझथे। दुष्ट मन बहुत कम दूसरा ऊपर विश्वास करथे, लेकिन वसुदेव महाराज इतना सत्यनिष्ठ रहिसे कि कंस ला वसुदेव के बात में विश्वास करना पड़िस। अब आज अब समाज की स्थिति ल देखत हव आप, कोनो ल काकरो ऊपर विश्वास नहीं है। हाँ, ददा ह 200 रुपया धरा कनो कुरुद भेज दिही नहीं, अमुक सामान ला लानबे कहिके, त घर में बइठे बइठे सोचत रथे, कोन जनी सामान ला लानही कि नहीं लाने। हल्का वाला लान के वो नहर पार तनी खुसर जाही का, दू चार पैसा बचा के। मने बाप ला बेटा ऊपर विश्वास नहीं है, सास ला बहू पर विश्वास नहीं है, लेकिन कंस, वसुदेव के जिंदगी जिए के शैली देखो, कंस ला विश्वास करना पड़िस। अउ ओकर बात में आके कंस देवकी वसुदेव घर में छोड़ दिस ओकर, अउ कंस वापस आ गे। कंस जैसे वापस आइस, कुछ दिन बाद, कुछ दिन बाद देवता मन देखिन, अरे कंस फेर दयालु बन गे, कुछ करही कहत रहेन तब अपन बेटी दमांद ला छोड़ के आगे, वसुदेव देवकी ला छोड़ के आगे। वसुदेव देवकी के संतान आइस, पहला संतान। वसुदेव महाराज अपन वचन ला पूरा पालन करे बर, तब तो भगवान ओकर घर में बेटा बन के आइस गा। हमन होतेन नहीं ता दूसरा देश चल देतेन, डार नहीं कर मुहुल की के। पर वसुदेव जी वो नहीं करिस। वसुदेव जी का करिस? वसुदेव जी ह जैसे संतान अइसने घर में जन्म लेके वो बालक ला देवकी से मंगिस अउ देवकी से मंग के गोदी में लेके पहुंच गे कंस के पास। महाराज, मैंने आपको वचन दिया था, देवकी से जो भी संतान होगा मैं आपको ला के दे दिया करूंगा। ये लो उनका पहला संतान। गोदी में लिस कंस ह, देखिस बहुत सुंदर बालक, मंद मंद मुस्कावत रहय वो बालक ह, वरदानी पुत्र हरे वो तो, मंद मंद मुस्कावत रहय। कंस देखिस त दया आ गे, ओ कितना सुंदर बालक है, ये छोटा सा बालक भी है और मेरा भांजा भी है। अरे भांजा को तो लाल आंख दिखाना पाप माना जाता है, कैसे मारूं इसको? और फिर आकाशवाणी में सुना हूं मैं तो, आठवां संतान मेरा काल बनेगा, और जब आठवां संतान काल बनेगा तो पहले को मार के क्यों पाप कमाऊं मैं? वसुदेव के सत्यनिष्ठता से कंस प्रसन्न होके वापस कर दिस ओला, ले जाओ, ले जाओ, बहुत सुंदर बालक है, ले जाओ, मेरा भांजा भी है कि ले जाओ इनको वापस। वसुदेव महाराज गोदी में ले लिस अउ घर आगे। देवकी ल दिस, देवकी मैया रोवत बइठे रहय, प्रसन्न होगे, प्रेम आंसू बहे लगिस, हृदय से लगा लिस देवकी मैया। मुझे पता था भैया कम से कम ऐसा तो नहीं करेंगे, मुझे पता था। पर जैसे वसुदेव महाराज पहुंचिस, देवता मन नारद जी ल भेज दिस कंस करा। वो तो फिर दयालु बन गया, उनके पाप के घड़ा को भरा जाए जैसो भी करके हो। तो नारद जी आगे हाथ में बीड़ा करताल लेके, नारायण नारायण। कंस खूब स्वागत सम्मान करिस, आओ नारद जी बैठो। देखो, दुष्ट व्यक्ति मन एक तो अच्छा काम करे नहीं, अउ एकाध ठन अच्छा काम करे, जगह जगह बोथे ओमन, मने प्रचार ज्यादा करथे। दुष्ट व्यक्ति मन के स्वभाव है, एक तो अच्छा काम करे नहीं, एकाध ठन अच्छा काम करे, जगह जगह बोथे ओला, खूब प्रचार करथे। जैसे नारद जी ऐसे पूजा पाठ करे बर बैठारिस अउ शुरू कर दिस, आया था वसुदेव अपने छोटे से बालक को लेके, मैंने वापस कर दिया, मैं वापस कर दिया। त देखो, मूर्ख व्यक्ति ह, वो शंख ह, दूसरा के फूंके ल बाजथे। मूर्ख व्यक्ति कर बुद्धि रहय नहीं, वो शंख दूसरा के फूंके ल बाजथे मन। ये कंस भी मूर्ख हरे, तेकर सेती नारद जी फूंके बर आए हे। नारद जी कथे, कंस, यही तो तुमने गलती कर दी। गलती? कैसी गलती? तो नारद जी अपन झोली ले एक ठन कमल के फूल निकालिस, एमे आठ पंखड़ी रहिस बस, आठ ठन गिने चुने। अउ पंखड़ी, वो कमल के फूल ला सामने रख के पूछिस कंस ला, कमल के फूल को देख कंस और बता, इसमें पहला पंखड़ी कौन है और आठवां कौन? पहला से गनना शुरू करिस, आठवां, आठवां, दूसरा से गनना शुरू करिस, पहला आठवां, तीसरा से गनना शुरू करिस, दूसरा आठवां, चौथा से गनना शुरू करिस, चौथा आठवां, राम राम, दूसरा आठवां, चौथा से गनना शुरू करिस, तीसरा आठवां, ऐसे। मतलब पहला आठवां हो सकता है, आठवां। अब शुरू हो गया ओकर मने मन में, पहला आठवां, आठवां पहला, पहला आठवां। तो क्या मैं इस बालक को मार डालूं? नारद जी किहिन, मारबे कि छोड़बे तेला ते जान, मैं का जानहूं ओला। जो मोर काम हे ओला मैं कर देंव, बता देंव जो बताना रिहिस ओला। बाकी तोला का करना हे तेला ते जान, तोर पाप के भागी मैं काबर बनांव? कथे पाप के जड़ ह पाताल में हे कथे। आप सुने हो पाप के जड़ कहाँ हे कथे? धर्म के जड़ ही पाताल में हे, पाप के जड़ ही पाताल में हे। इतना लंबा चौड़ा कनेक्शन रथे पाप के। बता दो का कतका लंबा चौड़ा कनेक्शन रथे? भइगे नहीं बताओ। पीछू वाली मन ढेरहा हवे। बता दो। बता देथों, चलो, तुम्हर मन के प्रेम ला देख के बता, दूसरा जगह नहीं बताओं मैं। पाप के जड़, मान लो कोई बकरा पालथे, बकरा पाले के काम करथे, अउ बेचे के बेर पता चल जाथे कि यह जंवारा ठंडा होही ते दिन ठंडा होही कहिके, तो बेचइया ल पाप लगथे, बेचइया ला। अउ जतका झन लेगे बर आइन हे, सब्बो झन ला लगथे कथे, हिस्सा ओकर। अउ उहां लेगे के बाद वो समय में जतका खड़े रही, वो ग्राउंड में जतका झन देखही, सब्बो झन ला पाप लगथे कथे। ओकर बाद बाकी वो हिस्सा लिही ना, जो भी हिस्सा, अंतिम तक सब ला पाप लगथे। इतना गहरा है वो पाप हा, अगर कोई पूछ दिही, वो कोई पूछ दिही का साग ए कहिके, अउ ते सुन डरबे फलाना ए कहिके, तहू ल पाप लगही। ले त बता, कम हे गा? तेकर सेती जाने बूझे आदमी मन उसने स्थिति में रथे ना, तब पूछ पारबे ते ह, का साग ए कहिके, मत पूछ भइया कथे, ते काबर पाप ल बोहबे, मत पूछ। पाप से बचो, इतना गहरा है पाप। मैं क्यों आपके पाप का हिस्सादारी लूं किहिस अउ नारद जी नारायण नारायण करते करते निकल गे। कंस का करिस, वसुदेव जी ल बुलाइस ओ बालक के साथ, देवकी ल लेके, देवकी वसुदेव बालक के साथ, अउ कारागृह में, जे कारागृह में सात दरवाजा लगे हे, अलग-अलग सात दरवाजा, सात दरवाजा के अंदर में कारागृह छोटे से। आप अभी मथुरा जाहू ना, कभी तो दर्शन करहू, मुश्किल से 10 बाई 10 के वो कमरा हे, जहां जे वो गेरू कलर में पोता हे वो कमरा, उही कमरा में सात दरवाजा में पहरादार लगा के अंदर में डाल दिस देवकी वसुदेव ला, हाथ में हथकड़ी, पांव में बेड़ी लगा के। अउ कंस गिस वो कारागृह में, अउ देवकी के गोदी से बालक के पैर ला पकड़ के खींचिस अउ दीवाल में पटक दिस। देखो, दुनिया में दो सबसे बड़े पाप हे, ध्यान से सुनो मोर बात ला। दुनिया में दो सबसे बड़े पाप हे, अउ वो दो सबसे बड़े पाप में पहला पाप हरे शिशु हत्या के पाप। बीच में हमर देश में एकदम धड़ल्ला से काम चलत रहिस हे, गर्भपात के काम, मने अपने संतान ला अपने पेट के भीतरी में मार दे, मने शिशु हत्या के पाप। ये सबसे बड़े पाप हरे, शिशु हत्या के पाप। एक दूसरा बड़े पाप हरे, शिशु हत्या से भी बड़े पाप हरे, अउ वो पाप हरे काकरो ऊपर उंगली उठाए के पाप। मैं आप सबसे निवेदन करत हूं, काकरो बात में आके, दू कौड़ी के आदमी के बात ल मान के काकरो ऊपर उंगली मत उठाओ। ये सबसे बड़े पाप हरे। काबर? जेकर जीवन में उंगली उठथे ना, वो जानथे कितना कष्टप्रद हे वो ह। समझ गए ना मैं कहत हंव ना? जादू टोना के नाम से काकरो नाम बद काकरो ऊपर उंगली मत उठाओ। ये दुनिया के सबसे बड़े पाप हरे। अगर कोई समस्या है तो निराकरण कराओ, इलाज कराओ, पर भूल के काकरो नाम बदनाम मत करो। काबर बतात हंव मैं, मरने वाला एक बार मरथे, जेकर ऊपर उंगली उठथे ना, वो जब जब वो बात ला याद करथे, तब तब मरथे वो। अंतरात्मा से हाय निकलथे उंगली उठाने वाला के ऊपर, अउ वो हाय हा उंगली उठाने वाला के परिवार ला बर्बाद करके रख देथे। बोलो वृंदावन बिहारी लाल की। मैं निवेदन करत हूं, इलाज कराओ, जाओ, सब करो, लेकिन काकरो नाम बद मत करो। अउ आजकल एकदम धड़ल्ला से व्यवसाय चलत हे, ये व्यवसाय धड़ल्ला से चलत हे, कहीं आए न जाए अउ चल देस नहीं, तब फट ले बताही वो हा। देरानी कही नहीं, जेठानी कही नहीं, सास कही नहीं, ते पड़ोसी कही नहीं, परदा आड़ कही नहीं, ते मुनगा पेड़ कही, कुछ न कुछ बताही। अउ दतार ह त पक्का हरे, वहीं से ओकर काम के शुरुआत होथे। दतार में गेस ना, तो सबसे पहली वो नाम धरही। मैं आप सबसे निवेदन करत हूं, भूल के गलत जगह में मत जाओ। वो सिर्फ परिवार ला तोड़ही, घर में विवाद करही अउ पूरा परिवार ला बर्बाद कर दिही। ये काम धड़ल्ला से चलत हे पूरा क्षेत्र में। बचो ये सबसे। काबर ये प्रसंग वइसने आहे ना, ये प्रसंग वइसने हरे। पता है, देवकी वसुदेव जब कारागृह में डाल दिस ना, तो देवकी मैया कंस ला दोष नहीं दिस। शास्त्र सम्मत बात बतात हंव, देवकी मैया कंस ला दोष नहीं दिस। माने देवकी वसुदेव के तपस्या के शुभारंभ हरे। कंस ला दोष नहीं दिस देवकी मैया, बल्कि श्लोक देखो, देवकी मैया का कहिन, सुखस्य दुःखस्य न कोऽपि दाता, परो ददाति कुबुद्धिरेषा। अहं करोति न व्यथायाभिमानः, सत्कर्मसत्रे ग्रसिते विलोका। काहू न को सुख दुख कर दाता, काहू न को सुख दुख कर दाता। निज कृत करम भोग सब भ्राता, निज कृत करम भोग सब भ्राता। करई जो करम पाव फल सोई, करई जो करम पाव फल सोई, करई जो करम पाव फल सोई, करई जो करम पाव फल सोई। निगम नीति अस कह सब कोई, निगम नीति अस कह सब कोई। निगम नीति अस कह सब कोई। निगम नीति अस कह सब कोई। सुखस्य दुःखस्य न कोऽपि दाता, परो ददाति कुबुद्धिरेषा। रामचरित मानस में लिखिन, काहू न को सुख दुख कर दाता। न कोई ला कोई दुख दे सके, न कोई ला कोई सुख दे सके। हमर जीवन में जो सुख अउ दुख आथे ना, वो हमरे कर्म के परिणाम हरे। बोलो भागवत भगवान की। कर्म प्रधान विश्व कर रचि राखा, अउ जो जस करे सो तस फल चाखा। आप वो गीत सुने हो? कौन से गीत? जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का। आगे बोलो। त काबर काकरो पर उंगली उठाथन कहाथों। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी। जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जय हो। सबसे बड़ी पूजा है मातु पिता की सेवा। सबसे बड़ी पूजा है माता पिता की सेवा। किस्मत वालों को ही मिलता है ये मौका। किस्मत वालों को ही मिलता है ये मौका। हाथ से अपने खो मत देना, हाथ से अपने खो मत देना। मौका एक मत का। भगवान तुझको मिल जाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों। ताली बजा के। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी। हाँ, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, श्री भागवत भगवान की जय। तो उंगली उठाना बंद, भगवान के ऊपर भरोसा रखो। मान के चलो भगवान की इच्छा रहिस हे, जो भी सुख अउ दुख रहिस हे। काबर वो भजन में हमेशा एक ठो गात रथों, एक झोली में फूल धरे हैं, एक झोली में कांटे रे, कोई कारण होगा। तेरे बस में कुछ भी नहीं, ये तो बांटने वाला बांटे रे, कोई कारण होगा। हाँ अरे कोई कारण होगा, हो अरे कोई कारण। पहले बनती है तकदीरें, फिर बनता है शरीर। पहले बनती है तकदीरें, फिर बनता है शरीर। मूरख मन तो सोच सोच के क्यों होता है अधीर रे, कोई कारण होगा। तेरे बस में कुछ भी नहीं, ये तो बांटने वाला बांटे रे, कोई कारण होगा। हाँ, अरे कोई कारण होगा। भगवान की इच्छा समझ के दुख ला सहो अउ भगवान के कृपा समझ के सुख ला सहो। काकरो ऊपर दोष मत लगाओ। हाँ, ये देवकी वसुदेव जी के प्रसंग हमला शिक्षा देथे। एक बेटा नहीं, लगातार छह छह संतान ला मारिस नजर के सामने। फिर सातवां संतान के रूप में भगवान शेष ला आदेश देथे कि शेष जाओ और देवकी के गर्भ में सातवें संतान बन के निवास करो। शेष प्रवेश करगे देवकी मैया के गर्भ में और सब बात बता दे रहिस ओला। त शेष भी वचन ले रहिस भगवान से, देख, देख, देख प्रभु, आप मुझे पहले भेज रहे हैं, आपकी आज्ञा का मैं निरादर नहीं करूंगा। त्रेता युग में आप पहले आए थे तब मैं आया था, पर द्वापर युग में आप मुझे पहले भेज रहे हैं, तो आपकी आज्ञा का निरादर नहीं करूंगा। तो भगवान समझाय रहिस यही परिभाषा ला, देख शेष, त्रेता युग में राम बन के आया था और तुम लक्ष्मण बन के आए थे, और भैया तुमने मेरी खूब सेवा की है और उनका मुझे बदला चुकाना है। हाँ, ये कर्म और कर्म का फल जो है वो अकाट्य है, सबको भोगना पड़ता है भैया। इसलिए द्वापर युग में आप बड़े बन के आओगे, मैं छोटा बन के आऊंगा। बोलो वृंदावन बिहारी लाल की। बलदाऊ, वो शेष किहिन कि मैं बड़े बन के तो जाऊंगा प्रभु, पर एक बात ध्यान रखना, जब तक आप नहीं आओगे तब तक नेत्र खोल के दुनिया वालों को नहीं देखूंगा। नेत्र खोलूंगा कब? जब नेत्र खुलते ही आपका दर्शन हो तब। अइसे वचन दे रहिस बलदाऊ भैया, मने शेष। संकर्षण के लिए योग माया ला भगवान निर्देशित करिस, योग माया, द्वापर युग में मेरा मदद करो, मेरा सहयोगी बनो, मेरा आशीर्वाद तुम्हारे साथ रहेगा। द्वापर युग में जब मेरा तुम मदद करोगी, मेरे काम को बनाओगी, मेरे काम को संवारोगी, तो मेरा आशीर्वाद रहेगा। कलयुग में तुम अष्टभुजी दुर्गा के रूप में पूजी जाओगी। बोलो योग माया मैया की जय। ये भगवान आशीर्वाद दिस योग माया ला। योग माया किहिन प्रभु आदेश दो, तो योग माया ला आदेश दिस भगवान, जाओ और देवकी के गर्भ में जो सातवां संतान पल रहा है, संकर्षण के माध्यम से उनको रोहिणी मैया के गर्भ में प्रवेश करा दो। ये रोहिणी मैया कोन हे? देवकी मैया के सात बहिनी में एक झन बहिनी हरे। कहाँ रहत रहिसे? नंदगांव में, नंद बाबा घर। काबर रहत रहिसे? नंद बाबा वसुदेव महाराज मितान हे। मतलब का होइस? जब वसुदेव ल कारागृह में डाल दिस ना कंस ह, त अपन दुख ल दूर करे बर अपन मितान घर जाके निवास करत रहिसे। तो रोहिणी मैया के गर्भ में प्रवेश करा दे गिस योग माया के द्वारा। अब कंस ल पता चलिस कि सातवां गर्भ जो है वो खत्म हो गया या नष्ट हो गया। आठवां संतान जब बने के तैयारी होइस, भगवान के आगमन के समय होइस ना, तो कंस के तपस्या के शुभारंभ हो गे। कंस के तपस्या के आरंभ हो गे। कंस ह नारद जी ला पूछे रहिसे, "नारद जी, मुझे मारने वाला कैसा होगा?" तो नारद जी बता रहिन हे, "कंस, तुम्हें मारने वाला काला काला मुरली वाला होगा, घुंघराले बाल होंगे, गोल गोल गाल होंगे, हाँ, दिखने में छोटे होंगे पर मन के बड़े खोटे होंगे।" त कंस ला उहीच ह दिखे, काला काला मुरली वाला। काला चीज से नफरत हो गिस कंस ला। सुते राहे नहीं, त आधा रात के अइसे लागे कि छोटकिन वो काला काला मुरली वाला आके ओकर छाती में बैठ के ओकर टोंटा ल चपकत हे, तइसे लागे ओला। सपना आय ओहा। एकदम हड़बड़ा के उठ जाय, तलवार ला निकाल डरे, देवकी ल मार डरंव का। अउ सही में तलवार ला निकाले, चल दे देवकी करा। कारागृह में भगवान के निवास हो चुके हे देवकी मैया गर्भ में। अउ जब कारागृह में जाए ना, तमतमा के उहां जाए, तहन सब नरम हो जाए। देवकी मैया मुस्काए कंस ल देखे त तलवार नी उठे ओकर हाथ ले, मुस्काए देवकी मैया। कंस हा थर्रा जाए, पसीना पसीना हो जाए, तहन वापस आ जाए। करिया चीज से नफरत हो गे रिहिस कंस ला। दूध पिए के बेरा नहीं, आप देखो गिलास में दूध ला ढारहू त करिया छइहां दिखथे। दूध ला पिए के बेर देखे गिलास ला ना कंस हा, करिया छइहां ला देखे त गिलास सुद्धा दूध ला फेंक दे, "आ गया मुझे मारने वाला, काला काला मुरली वाला।" अरे सेमी साग में करिया तिल के फोरन ला देख डरे नहीं, करिया तिल के फोरन ला, फोरन में एको ठन मिर्चा जर जाए रहय नहीं, तो माली सुद्धा साग ला फेंक दे, "आ गया मुझे।" काला चीज से नफरत हो गे रिहिस कंस ला। ए हरे तपस्या, माने पल पल काला काला मुरली वाला दिखे, ये तपस्या के आरंभ हरे। योग माया ल भगवान आदेश दे रहिस हे कि योग माया, तुम जाओ यशोदा के गोदी में बेटी बन के, अउ सब खेल ला समझा दे रहिस हे। माने पूरा लीला ला, कौन से लीला ला? जे लीला के हमन कल गुणगान करबो, सब लीला ला योग माया ल भगवान समझा दे रहिस हे। योग माया गिस यशोदा मैया गोदी में, अउ भगवान गिस देवकी मैया के गोदी में। अउ जब भादो के महीना लगने वाला रहिस ना, ये दे सावन के आखिरी चलत भादो के महीना लगने वाला रहिस हे। आज एक दिन श्रावण के शुक्ल पक्ष के एकम तिथि में, आज हरे का, आज एक दिन देवता मन सब देवकी मैया के गर्भ की स्तुति करिन। आओ हम सब भी थोड़ा से वो गर्भ की स्तुति करन। बस अब कुछ देर में भगवान के आगमन होने वाला है। बढ़िया ताली बजा के भगवान के आगमन के तैयारी करो। काबर देवता मन सब प्रार्थना करत रहिन हे। हाँ, आगमन के तैयारी में सब देवता मन रहिन हे। हमन भी भगवान के चरण में निवेदन करेन एक बार। स्वागतम कृष्ण सुस्वागतम पाहि। स्वागतम कृष्ण सुस्वागतम पाहि। स्वागतम कृष्ण स्वागतम पाहि। स्वागतम कृष्ण सुस्वागतम पाहि। स्वागतम सुस्वागतम स्वागतम कृष्ण। स्वागतम सुस्वागतम स्वागतम कृष्ण। सभी गाएंगे प्रेम से। स्वागतम सुस्वागतम स्वागतम कृष्ण। स्वागतम सुस्वागतम स्वागतम कृष्ण। स्वागतम कृष्ण स्वागतम पाहि। बोलो। स्वागतम कृष्ण सुस्वागतम पाहि। स्वागतम कृष्ण सुस्वागतम पाहि। स्वागतम कृष्ण सुस्वागतम पाहि। जय हो। जय श्री राधे। अब आता ही होगा सलौना मेरा। हम राहों में अखियां बिछाए हुए हैं, तेरे आगमन को वो दीनबंधु। हम राहों में पुष्प बिछाए हुए हैं। स्वागतम कृष्णा, स्वागतम पाहि। स्वागतम कृष्णा, सुस्वागतम पाहि। स्वागतम कृष्णा, सुस्वागतम पाहि। स्वागतम कृष्णा, सुस्वागतम पाहि। स्वागतम पाहि। धीमे धीमे तालियों की सेवा करते हुए। जय हो। देखो, भगवान को देवता सब बार बार सत्य सत्य करके संबोधन करते हैं, संबोधित करते हैं। सत्यव्रतम सत्यपरम त्रिसत्यम, सत्यस्य योनिं निहितं च सत्ये, सत्यस्य सत्यमृत सत्यनेत्रम, सत्यात्मकं शरणं प्रपन्नाः। एक बार दोनों हाथ ऊपर करके भगवान के लिए, भगवान की स्तुति में। स्वागतम कृष्णा, सुस्वागतम पाहि। स्वागतम कृष्णा, सुस्वागतम पाहि। स्वागतम कृष्णा, सुस्वागतम पाहि। स्वागतम कृष्णा, सुस्वागतम पाहि। सुस्वागतम पाहि। सुस्वागतम पाहि। सुस्वागतम पाहि। बोलो कृष्ण कन्हैया लाल की जय। अष्टमी के दिन रात में देवता मन भगवान के इंतजार में सब बइठे रहिन हे, निवेदन करते करते। का निवेदन करत रहिन हे? ध्यान से सुनो। जल्दी आबे मोर आठे कन्हैया, जल्दी आबे मोर आठे कन्हैया, डूब जाए न जीवन की नैया, डूब जाए न जीवन की नैया, जल्दी आबे मोर आठे कन्हैया। आगे भादो करिया बादर, आगे भादो करिया बादर गिरगे पानी, आगे भादो करिया बादर गिरगे पानी, टूटगे छानी। चमके बिजली कड़र कड़र, चमके बिजली कड़र कड़र, बेंगवा बोले टरर टरर, चमके बिजली कड़र कड़र, बेंगवा बोले टरर टरर, हवा चले हरर हरर, हवा चले हरर हरर, दाई, टूरी के दाई झरर झरर, हवा चले हरर हरर, टूरी के दाई झरर झरर, खेत म खेती गावे गाना, खेत म खेती गावे गाना, हरियर हरियर दिखे पाना, खेत म खेती गावे गाना, हरियर हरियर दिखे पाना। भरगे नदिया भरगे नरवा, भरगे नदिया भरगे नरवा, रद्दा देखे खदर परवा, भरगे नदिया भरगे नरवा, रद्दा देखे खदर परवा। बिनती सुन ले मोर बिनती सुनैया, जल्दी आबे मोर आठे कन्हैया। डूब जाए न जीवन की नैया, डूब जाए न जीवन की नैया, जल्दी आबे मोर आठे कन्हैया। माते चिखरक, माते चिखला खोर गली, दिखत हे नहीं? माते चिखला खोर गली, मइनखे ले समय बली, माते चिखला खोर गली, मइनखे ले समय बली, चारों मुड़ा खुल गे गली, चारों मुड़ा खुल गे गली, मथुरा म मूंग दली, देवता मन मंजा लूटे, देवता मन मंजा लूटे, भक्तन के हाँसी छूटे, देवता मन मंजा लूटे, भक्तन के हाँसी छूटे, घुघुआ के आँखी फूटे, रात किन के बेरा हे, घुघुआ के आँखी फूटे, राक्षस के हाड़ा टूटे, नाख बाजे घरर घरर, पहरादार मन के नाख बाजे घरर घरर, नाख बाजे घरर घरर, योग माया कूद कूद के छरा देवे छरर छरर, नाख बाजे घरर घरर, योग माया कूद कूद के छरा देवे छरर छरर। परत हावन सदा तोर पैया, जल्दी आबे मोर आठे कन्हैया, डूब जाए न जीवन की नैया, डूब जाए न जीवन की नैया, जल्दी आबे मोर आठे कन्हैया। चंदा देखे चुकुर चुकुर, देवकी माता भुकुर भुकुर। चंदा देखे चुकुर चुकुर, देवकी माता भुकुर भुकुर। बेरा भागे लुकुर लुकुर, बेरा भागे लुकुर लुकुर, डेहरी देखे टुकुर टुकुर। कंस बिचारक बजगे 12, कोनो नइये खेवनहारा, सिंघड़ा ला खोए झारा। कंस बिचारक बजगे 12, कोनो नइये खेवनहारा, सिंघड़ा ला खोए झारा, फूल के मारे टूट गे डारा। ग्वाल बाल के परगे दोहा, बाभन बोले सोहा सोहा, ग्वाल बाल के परगे दोहा, बाभन बोले सोहा सोहा, धरती ह सन्न होगे, बसदेव जी धन्न होगे, धरती ह सन्न होगे, बसदेव जी धन्न होगे, चारों मुड़ा जगर मगर जय होगे डगर डगर, चारों मुड़ा डगर मगर जय होगे डगर डगर। निरंजन मया के जनैया, जल्दी आबे मोर आठे कन्हैया, डूब जाए न जीवन की नैया, डूब जाए न जीवन की नैया, जल्दी आबे मोर आठे कन्हैया। सब इंतजार में हे, तुम्हरे मन के छोड़, सब इंतजार में हे। हाँ, भादो के महीना, अष्टमी के रात्रि, अष्टमी तिथि, कृष्ण पक्ष के अष्टमी तिथि। पता है, साल भर में सबसे ज्यादा अंधियार रात भादो के अष्टमी के रात हरे, सबसे ज्यादा अंधियार रात। त भगवान दो रात ला सार्थक बनइस, एक ठो ज्यादा अंधियार रात ला, एक ठो ज्यादा अंजोर रात ला। अंधियार रात में जनम लेके आइस अउ अंजोर रात में रास रचइस, शरद पूर्णिमा। तो भादो के रात्रि सबसे अंधेला रात्रि, कारागृह में भगवान के प्रादुर्भाव के समय होथे। अउ सच में अन्य मौसम में तो आधा रात के निकल सकथस कमरा ले, अउ भादो में निकले सकबे? टिपिर टिपिर पानी गिरत हे, बिजली चमकत हे, बादल गरजत हे, एके झन नहीं निकले सकत हे, बहुत कठिन काम हरे। अउ वो समय में, माने अर्धरात्रि के 12 बजे कारागृह में देवकी मैया के गर्भ से भगवान चतुर्भुज रूप में प्रकट हुए हैं। आकाश से देवता फूलों की वर्षा करते हैं। बोलो बाल कृष्ण लाल की जय हो। देवकी के लाला की जय हो। पर वहू चतुर्भुज रूप में प्रकट होय रहिस हे, छोटे वाला नहीं हे। देवकी मैया स्तुति वंदना करना चाहत रहिस हे, भगवान कथे, "ए मैया, स्तुति वंदना करे के समय नहीं हे।" कौशल्या मैया थोड़ा देर पहले जी भर के स्तुति वंदना करिस अउ देवकी मैया ल मना कर दिस, "मत कर स्तुति वंदना, स्तुति वंदना करे के समय नहीं हे। मैं जे बात कहा तेला ध्यान से सुन।" देवकी मैया ल कथे, "मोला जल्दी इहां ल नंदगांव पहुंचा।" देवकी मैया एकदम मौन हो गे। मन में बात आथे, अपन 5 हाथ के खड़े हो रही, 4 हाथ अउ लंबाई 5 हाथ, पचहत्था खड़े हो, सात दरवाजा लगे हे, सात दरवाजा में चर चर पहरादार, माने पहले दू दी झन रहाय, अउ जब भगवान के गर्भ में प्रवेश हे ना, चर चर पहरादार, वो तो भगवान के कृपा हरे। वो देख, देवकी मैया सोचत हे भगवान के कृपा हरे कि पहरादार मन सुते हे, नहीं तभी तोर छह झन के जइसने हाल होही, तइसने तोरो हाल हो जातिस। तोला अतका सस्ता लागथे, इहां नंदगांव लेगना, अउ अतेक पचहत्था खड़े हो। तब भगवान कथे, "अभी तो मैं छोटकिन लइका बन हूं," अइसे किहिस, अउ कहते कहत नार फूल वाला लइका बन गे, फट ले गोदी में आ गे। अउ गोदी में जब भगवान आइस नहीं, भगवान जब गोदी में आइस ना देवकी मैया के, त देवकी मैया कहा, "रोते मत बेटा।" कौशल्या मैया का किहिस हे? देखत हस, नर लीला करे बर आए हे, पहिली पाठ ला भुला गे, रोवत नहीं हे। कौशल्या मैया कहिस, "रोवत नहीं हे।" अउ देवकी मैया का कहाथे? "रोते मत बेटा।" काबर? रोबे तहन पहरादार मन जागही, तहन जइसे वो अपन मालिक ला बताही, तहन जइसे छह झन के हाल करे, तइसने तोरो हाल। वसुदेव महाराज जगिस, अउ वसुदेव महाराज जगिस ना, तहन सब बात ला देवकी मैया बता दिस। उही कर कारागृह में रिहिस सूपा। का रिहिस हे? का रिहिस हे? एक झन मोला पूछिस, "ये सूपा कहाँ लागे गुरुदेव? कारागृह में सूपा काबर रिहिस हे?" कहाथे मोला। मैं केहेंव, "अरे बुद्धू, जब कारागृह में भगवान ह आ सकथे, त सूपा कोई बहुत बड़े बात हे? हैं? सूपा कोई बहुत?" मैं केहेंव, "सूपा के बात छोड़, भगवान चाही ना, त तोर फूफा ल तक आय लागही।" ले बताते। सूपा बर शंका करथे आदमी। ठाकुर जी सूपा म लिस अउ सिर में रखिस ना, जइसे सिर में रखिस, हाथ के हथकड़ी टूट गे अउ पांव के बेली छूट गे। अब तुमन पूछू काबर, मैं बता देथंव। भगवान जब बुद्धि म आथे ना, तो माया के बंधन अपने आप छूट जथे। कइसे साधु बन जथे दई, ये मन दई ददा ल छोड़ के? अरे, बुद्धि म जब वो आथे नहीं, त कुछु नहीं सूझे। अइसे लगथे कि अब निकल जाओं, तब निकल जाओं, अब चल दों, तब चल, अइसे लगत रथे। बुद्धि म परमात्मा आथे ना, तो माया के बंधन अपने आप छूट जथे। जइसे दरवाजा के पास गिस ना, ताला टूट गे, फिर दरवाजा गिस, ताला टूट गे, निकल गे ताला फटाफट, फटाफट सामने निकल गे, माने सातों दरवाजा ल पार करके वसुदेव महाराज बाहर आ गे। 12 बजे के रात, 12 बजे रात, भादो के महीना, हवा सोचत हे, आज मोर ठाकुर जी के जनम होहे, आज मैं नहीं बहेंव त फिर कइसे हवा? धीरे धीरे शीतल मंद सुगंध हवा के बहना। पानी सोचत हे, आज मोर ठाकुर जी के जनम होहे, आज मैं नहीं बरसेंव त फिर का पानी? हवा के चलना, पानी के रिमझिम रिमझिम बरसना। बादल सोचत हे, आज मोर ठाकुर जी के जनम होहे, पर फटाका फोड़इया कोनो नहीं हे। आज मैं नहीं गरजेंव त फिर का बादल, बादल के गरजना। बिजली सोचत हे, आज मोर ठाकुर जी के जनम होहे, आज नहीं चमकेंव त फिर का बिजली, बिजली के चमकना। चारों चीज एक साथ, हवा के चलना, पानी के बरसना, बादल के गरजना अउ बिजली के चमक, एक साथ चारों। वसुदेव महाराज धीरे धीरे आगे बढ़े बर लगिस। ओरछा के पानी गिरत रहय, ओरछा के पानी। ओरछा के पानी गिरत रहय त अइसे लागे गोठियावत हे ओहा। अउ का गोठियावत अइसे लागे? टप टप रेंग। ओरछा के पानी। सुनो ना, गोठियात काय तेला ओरछा के पानी ला। ओरछा के पानी कहाथे, टप टप रेंग, टप टप रेंग, टप टप, ओरछा के पानी कहाथे। अउ मखना के नार में जे पानी गिरत हे, कइसे लागत हे? जान दे, जान दे, कुछु नहीं होय, जान दे, जान दे, कुछु नहीं होय। झिंगरा कीरा नरियावत हे, क्री, क्री, घुई कीरा कहाथे, शन, शन, दोनों मिला, क्री, शन, क्री, शन, अइसे आवाज आथे। शेषनाग आके पीछू तन ले खड़े हो गे भगवान के रक्षा करे बर। पीछे पीछे शेषनाग, आगे आगे वसुदेव महाराज। बिजली चमके ना, मानो अइसे लगे चमक चमक के रस्ता देखावत हे, अइसे लगे। बिजली चमके, चमक चमक के रस्ता देखावत हे, अइसे लगे। अधरतिया के बेरा रिहिस हे। अउ भादो म बेंगवा मन के बिहाव होथे। नहीं जानो का? हैं? अउ अधरतिया 12 बजे के बेरा में बरतिया बिदा होत रहिस बेंगवा मन के। वसुदेव महाराज जावत हे ना, बेंगवा मन के बरतिया बिदा होत हे। ओमन चिल्लावत हे, "चल बरात जाबो।" बड़े वाला पीला पीला कलर रथे ते, "चल बरात जाबो, चल बरात जाबो, चल बरात जाबो।" त ओकर ले अउ बड़े हे ते काय कहत हे, "कोन कोन जाबो, कोन कोन जाबो, कोन कोन जाबो?" त छोटे वाला काय कहत हे, "ते में, ते में, ते में।" त मीडियम टाइप के हवे ते काय कहत हे, "का में जाबो, का में जाबो, का में जाबो?" तो मीडियम ले थोड़ा अउ छोटे रथे एक ठन, ते काय कहाथे? टेम्पो, टेम्पो। सुनहू न, पानी गिरही त, मैं तइसने थोड़ी बतात हंव। मैं वो समय के बात ला बतात हंव, जे समय भगवान कृष्ण के जन्म होइस, ते समय के बात ला। आज भी आप लोग सुने बर मिल जाही सब शब्द। बेंगवा के बराती बिदा होत रहा। पता है, सब सुते हे, सब, पूरा दुनिया सोए हे। कोन जागत हे? कोन जागत हे? हैं? तुमन सुते हो का? व्हील में कथों, जागत तो हो ना? देखो, तुंहर हमर सौभाग्य हरे, भगवान के जन्म होए हे अउ हमन दर्शन करत हन, करत हन ना? वसुदेव महाराज रेंगत हे, दिखत हे कि नहीं? सूपा म भगवान हवे, दिखत हे कि नहीं? शेषनाग से ओढ़ाए, दिखत हे कि नहीं? अतका म नहीं दिखही त फेर कइसे म देखहू? समझ, अतकी म देखो कहात हों। दिखत हे ना भगवान ह? तुमन ल नहीं दिखत हे? हमन देखन, अतका झन देखत हन, अउ जे मन घर में ते मन काला देखही? ओमन करही के ओकर कजरा ल देखत हे, उहीच ला देखत रहो। करिया करही कजरा ला रगड़त होही बीम बार में। हमन भगवान के दर्शन करथन। एक बार अपन बर जोर से ताली बजा दो। हमन तो दर्शन करतेच हन, अउ कोन दर्शन करत बताओ? आधा रात के 12 बजे मैं बताऊं, 84 लाख योनि में कोन से जीव हरे जे रात किन देखथे? हैं? घुघुआ। हाँ, घुघुआ मन देखत हे भगवान ला, घुघुआ मन दर्शन करत भगवान के, अब पेड़ में बइठे हे। हाँ, अउ दर्शन कर करके काय कहाथे? बने करे राम हमला, घुघुआ बनाए। पहिली दर्शन करे के अवसर मिलिस घुघुआ मन ला। अउ पता हे, ओमन दर्शन करे के बाद चुप नहीं बइठिन, अपन अपन लरा जरा मन ला तुरंत फोन लगाइन। घुघुआ मन, "हेलो मौसी, जल्दी आओ, भगवान का जन्म हुआ है, देरी मत करो, तुरंत आओ, सब काम छोड़ के आओ।" तहन ओकर मौसी अपन मौसी ल फोन लगाइस, 8085132009, "हेलो मौसी, जल्दी आओ।" वो अपन लरा जरा ला, वो अपन लरा जरा ला, वो अपन लरा जरा ला। बात ह पूरा विश्व में फैल गे, पूरा विश्व के घुघुआ मन ला पता चल गे भगवान के अवतार होए तेकर। वो दिन काकरो परवा में एको ठा घुघुआ नहीं मिलतिस। तुहरो गांव घुघुआ मन सब चल दे रहिन उहिचे, मैं जानत हूं। तुहरो गांव के सब्बो घुघुआ चल दिन मथुरा। अउ एक एक ठन क्षेत्र के घुघुआ मन एक एक ठन पेड़ में बइठे रहिन हे। दृश्य बतात हों, कइसे बइठे रहिन तेला। एक ठन पेड़ में छत्तीसगढ़िया मन, एक ठन पेड़ में उड़ीसा के मन, एक ठन पेड़ में बिहार के मन, एक ठन पेड़ में पंजाब के मन, एक ठन पेड़ में इंग्लैंड के मन, सफेद वाला मन। अउ ठाकुर जी के दर्शन करत रहिन हे। पता हे, इंग्लैंड के घुघुआ हा एक ठो पेड़ में बइठे रहिस हे। वो कोन से भजन गात रहिस हे? इंग्लैंड के घुघुआ भी आय रहिस हे, तो कोन से भजन गात रहिस होही कहात हों? छत्तीसगढ़ी में गात रहिस होही? त हिंदी में? हाँ, अंग्रेजी में। अब चूंकि हिंदुस्तान में आइस तब नहीं, थोड़ा बहुत हिंदुस्तान के प्रभाव पड़ गे। अउ कोन से भजन गात रहिस, मैं बता देत हों आप मन। Come here my dear Krishna Kanhai, come here my dear Krishna Kanhai, मैंने तेरे लिए हृदय अंदर मंदिर बनाई। Come here my dear Krishna Kanhai, मैंने तेरे लिए हृदय अंदर मंदिर बनाई। Come here my dear Krishna Kanhai, मैंने तेरे लिए हृदय अंदर मंदिर बनाई। Come here my dear Krishna Kanhai, मैंने तेरे लिए हृदय अंदर मंदिर बनाई। तेरे लिए हृदय अंदर मंदिर बनाई, मैंने तेरे लिए हृदय अंदर मंदिर बनाई। मैंने तेरे लिए हृदय अंदर मंदिर बनाई, मैंने तेरे लिए हृदय अंदर मंदिर बनाई। ओमन ह नहीं, गाना भी गात रहिन हे, ताली भी बजात रहिन हे अउ कूद कूद के नाचत रहिन हे। हमन तो, हमन तो, हमन तो ओकरो पुरतन नइ अन। काकर पुरतन? मैं नहीं कहात हों भाई। Come here my dear Krishna Kanhai, मैंने तेरे लिए हृदय अंदर मंदिर बनाई। Hey, come here my dear मैंने तेरे लिए हृदय अंदर मंदिर बनाई। भगवान को लाया जाए, ताली बजा के। जय हो। फॉर you can here खाना बनाया। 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 माखन मिश्री दूध दही खूब सजाया। माखन मिश्री दूध दही खूब सजाया। एक बार इंग्लैंड के घुघुआ मन बर दोनों हाथ ऊपर करके, Come here my dear Krishna Kanhai, मैंने तेरे लिए हृदय अंदर मंदिर बनाया। Come here my dear Krishna Kanhai, मैंने तेरे लिए हृदय अंदर मंदिर बनाए। मैंने तेरे लिए हृदय अंदर मंदिर बनाए। मैंने तेरे लिए हृदय अंदर मंदिर। एक ठन पेड़ में पानी गिरत रहय। उड़ीसा के घुघुआ मन बइठे रहय, उड़ीसा के मन। ओमन कोन से भाषा में भजन गइस होही, ले बताओ। कोन से भजन गात रहिस जानथव? रात दिन मुई खुजी नुरुछे, रात दिन मुई खुजी नुरुछे, नई जेकेला कानू नई देलो देखा। रा, रा, रा। पहिली अर्थ बता देथों, नई समझही ये मन। रात दिन मुई खुजी नुरुछे, नई जेकेला कानू नई देलो देखा, केड़े लुचियो छो कोला कानू भोको तोर सोका। बुझी पारलू? समझ में आथे का कहाथों? रात दिन मुई खुजी नुरुछे, मतलब वो घुघुआ मन गावत हे, हमन तोला रात दिन खोजत रहेन, दिन अउ रात एक करके खोजत रहेन। रात दिन मुई खुजी नुरुछे, पर नई जेकेला कानू नई देलो देखा, पर हे करिया कान्हा, ते हमला दर्शन नई देत रहे। रात दिन मुई खुजी नुरुछे, नई जेकेला कानू नई देलो देखा, केड़े लुचियो छो कोला कानू। मने कहाँ लुका गे रहेस रे करिया कान्हा? केड़े लुचियो छो कोला कानू, भोको तोर सोका। मैं तोर याद में रात दिन नेत्र से आंसू बहात रहेंव। रात दिन मुई खुजी नुरुछे, नई जेकेला कानू नई देलो देखा। केड़े लुचियो छो, केड़े लुचियो छो, कोला कानू, कोला कानू, कोला कानू भोको तोर सोका। केड़े लुचियो छो, कोला कानू भोको तोर सोका। ताली बजा के। जय हो। चोका अखिया हो, चोका अखिया। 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 गोहारी सुनो तो हो, गोहारी सुनो तो हो, गोहारी सुनो तो हो, गोहारी सुनो तो हो। नदर बलिया, चोका अखिया हो, चोका अखिया। चोका अखिया हो, चोका अखिया। जय हो। जय हो। में रहन दो, तुमन गोल। आगे जान दो, आगे। तू तो आजो मोरे रामो लिन्हो अवतारे, तू तो आजो मोरे रामो लिन्हो अवतारे, तू तो आजो मोरे रामो लिन्हो अवतारे, तू तो आजो मोरे रामो लिन्हो अवतारे। सीता को विवाहे, रावण को मारे। सीता को विवाहे, रावण को मारे। मोहे काण दोष कुरुछे, मोहे काण दोष कुरुछे। हाँ, मोहे काण दोष कुरुछे, मोहे काण दोष कुरुछे। कहो चोखा टोला। एक बार दोनों हाथ ऊपर करके, जय हो। चोखा रथिया हो, चोखा रथिया। गुहारी सुनो तो हो, गुहारी सुनो तो हो, गुहारी सुनो तो हो, गुहारी सुनो तो हो। नजर बोलिया, चोखा अखिया हो, चोखा अखिया। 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 बोलो जगन्नाथ भगवान की। जय हो। एक ठन पेड़ में छत्तीसगढ़िया मन बइठे रहिन हे। अउ छत्तीसगढ़िया मन कोन से गीत गात रहिस जानथव? तोर कुंवर कन्हाई दाई यशोदा फुदरत रहिथे वो। अपने अपन मचाथे झगड़ा, अपने अपन मचाथे झगड़ा, हुदरत रहिथे वो। तोर कुंवर कन्हाई दाई यशोदा हुदरत रहिथे वो। तोर कुंवर कन्हाई दाई यशोदा हुदरत रहिथे वो। कुंवर कन्हाई दाई यशोदा हुदरत रहिथे वो। तोर कुंवर कन्हाई दाई यशोदा हुदरत रहिथे वो। कतका बेरा खुसरथे घर मा, नइ मिले थोरको सोर वो, नइ मिले थोरको सोर। कतका बेरा खुसरथे घर मा, नइ मिले थोरको सोर वो, नइ मिले थोरको सोर। दही मथानी ल टोड़का करथे, बड़ा हे पापी चोर वो, बड़ा हे पापी चोर। दही मथानी ल टोड़का करथे, बड़ा हे पापी चोर वो, बड़ा हे पापी चोर। घाट घटोंदा में बेलबेलहा, घाट घटोंदा में बेलबेलहा किंजरत रहिथे वो। एक बार, अंतिम बार छत्तीसगढ़िया घुघुवा मन बर दोनों हाथ ऊपर करके। तोर कुंवर कन्हाई दाई यशोदा फुदरत रहिथे। तोर कुंवर कन्हाई दाई यशोदा फुदरत रहिथे वो। कुंवर कन्हाई दाई यशोदा फुदरत रहिथे वो। तोर कुंवर कन्हाई दाई यशोदा फुदरत रहिथे वो। तोर कुंवर कन्हाई दाई यशोदा फुदरत रहिथे वो। तोर कुंवर कन्हाई दाई यशोदा बोलो बाल कृष्ण लाल की जय हो। बांके बिहारी लाल की जय हो।